अभी कल सर दवा लेके आईनी है। काहे लेनी है? हाँ पत्नी के नाम लड़किया के तो ये मेहरारू के सहारा रहली है, इहे एगो सहारा रहली है। एकरे पर नजरे रहल तो इहो चल गई। गोड़ लगतनी समाचार बटुए चौगाई भरौली से रिपोर्टर बानी वरुण सिंह जी। खबर के हेडलाइन सुनी। घास गढ़े गईल एगो मेहरारू आइल, करेंट के चपेट में गईल जीव। बेसहारा पति के मेहरारू बिछड़ गई। खबर का बा विस्तार से जानी। भरौली गांव के रहे वाला गोरखराम जिनकर पत्नी तेतरी देवी लगभग उम्र 45 वर्ष सवेरे 9 बजे ही निकलल लोग घास गढ़े खातिर। काहे से कि 2 गो भैंस बाड़ी स आ एगो बकरी बिया। एकरा खातिर घास के व्यवस्था करे खातिर दोनों मर्द मेहरारू चलल लोग। ओइजा पहुँचल लोग तो मेहरारू बेचारी कहली कि सुनी जी रौरा बैठी, हम घासवा काटत तनी। थोड़ा दूर पर जाके इनकर मरद जौन बाड़े गोरखराम बैठ गए। इनकर मेहरारू तेतरी देवी घास काटे लगली। यही बीच एगो करेंट के तार वजह से गुजर रहे, कवर वाला तार रहे लेकिन कहीं से कटल रहे। अचानक से वही करेंट में धरा गई। धरैला के बाद इनकर जीवन खत्म हो गई। इनकर मर्द गोरखराम जब देखल कि हमार मेहरारू कुछ बोलत नहीं खी, धावल धूपल गईले आ देखलन कि करेंट के चपेट में धरा गई बड़ी। ई बेचारे अपन बुद्धि के प्रयोग कैलन, हाला गुला कैले। हाला गुला कैला के बाद ट्रांसफार्मर पे जाके लोग बिजली के तार कटलस। एक बाद अब मौका पे गांव के लोग के भीड़ जुटे लागल। यही क्रम में ई जवन बिजली के करेंट मरले बा मसरिया मौजा के अंतर्गत आहरा डेरा क्षेत्र में पड़ेला। तो मुरार थाना के प्रभारी मनोरंजन राय के सूचना दियल गई। मुरार थाना के प्रभारी मनोरंजन राय, एएसआई राजीव कुमार और साथे साथ एएसआई हरे राम कुंवर के भेजनी। एजा पहुँच के लोग निरीक्षण कइल। एक बाद मामला भरौली के रहे यानी गिरधर बराव पंचायत में आवत रहे। नावानगर थाना के भी सूचित कइल गई। मौका पे नावानगर थाना के पुलिस भी पहुँचल। काफ़ी जद्दोजहद के बाद मौका पे पुलिस पहुँचला के बाद पोस्टमार्टम खातिर इनकर पार्थिव शरीर के एम्बुलेंस पर लादल गई। लेकिन गाँव के लोग निहोरा करे लागल कि कम से कम घरवा लेके चली। इनकर मर्द रोवत रोवत कहत रहन कि घर में कि हमारे एको लड़को नहीं खे, माने इनका एको लड़का नहीं खे। 2 गो लड़की बाड़ी से, एगो लड़की मानसिक कमजोर हुआ आ एगो लड़की के बियाह करे के बा। इहे मर्द मेहरारू कमा के लड़किया के बियाह खातिर व्यवस्था करत रहे लोग। मर्द रोवत रोवत कहत रहे कि अब हम केकरा सहारे रहब। एगो मेहरारू रही जे जीविकापार्जन चलावत रही, उहो चल गई। मौका पे राजद नेता हरेंद्र प्रताप सिंह और बद्री सिंह भी पहुँचनी, मुआवजा के मांग कैनी। साथे साथ गिरधर बराव के नवनिर्वाचित मुखिया प्रतिनिधि संतोष यादव भी पहुँचनी, यहाँ के मुआवजा के मांग कैनी। सब कोई के बयान भोजपुरिया समाचार सुनाई। लेकिन रउरा सबसे भोजपुरिया समाचार निहोरा करला के बयान सुने से पहले चैनल अगर सब्सक्राइब नहीं कैले तो चैनल के सब्सक्राइब कर ली, एगो लाइक के बटन दबाई आ कमेंट करके बताई कि खबर कैसन लागल आ अधिक से अधिक शेयर करी ताकि देश ना विदेश तक भोजपुरी या भोजपुरिया समाचार के प्रचार प्रसार हो सके। काहे से कि खबर से हमेशा भोजपुरिया समाचार समझौता नहीं खे कैले। एरपो चाही बिजली विभाग के कि कम से कम परिवार के मुआवजा मिले। महादलित परिवार हटुए। सुनी बयान आ दबा के शेयर करी। घटना घटल हटुए घास काटे गई रहले है। अच्छा आ हमरा कहले कि जे बैठ। अच्छा क बजे घटना, क बजे निकल लिया घास काटे? 11 बजे के लगभग। अच्छा तो का मने खसी उसी रखल बड़ी, गाय रखल बड़ी, काठी घास काटे के लिए? पाड़ी बियानी से। अच्छा पाड़ी 2 गो। हाँ फिर एगो बकरी भी है। अच्छा हाँ तब आ ओकनिए के घास काटे गई रही। हाँ और घास काटत रही धान में ढूक के। आजी आगे आजी। हाँ हाँ धान में ढूक के घास काटे लगली है। हाँ अच्छा तो उ और घर कहाँ पड़ी? भरौली। भरौली बिचली भरौली। हाँ तो ई मने ई क गो लइका फैका रौली? हमारा लड़का फैका नहीं कहाँ से सवार ना लड़की 2 गो बाड़ी से। एगो लड़की बढ़िया भी आई, एगो लड़की रोगी हुए फरका वो कराए आवेला, ओकरो कोनो ठीक नहीं थे। अभी कल सर दवा लेके आईनी है। काहे लेनी है? हाँ पत्नी के नाम लड़किया के। तो ये मेहरारू के सहारा रहली है, इहे एगो सहारा रहली है। एकरे पर नजरे रहल तो इहो चल गई। सर इनके काम के लिए कुछ पैसा सी
दुख के घड़ी में मने का सरकार से मांग का करो रउरा तो महादलित परिवार से बानी का मांग करो हम काम उम के कुछ हमरा के हाँ मिले के चाहिए अब हम का कोई हमरा कुछ कहल नहीं के का नाम राउर पड़ी हमको रखना आ उनकर का नाम रहे पत्नी के तेतरी देवी उम्र कितना रहे लगभग उम्र 50 के आसपास ना 50 के ना 45 हाँ तो घास काटे जाते है तब ये घटना घट हाँ घास काटत रही तो जहाँ वो कटल बड़ी मैंने मरल बड़ी तहाँ लाइन के तार कटल रहे कि का भइल रहे तार कटल बाबू ही तनिए वो केकर रहे बिजली वो जब मोटर केकर चलत रहे वो केकर हो जी तो मोटर कोई के ओने तार कहाँ गोइल बा के करा का हमको तो बिजली विभाग के तार है कि प्राइवेट लोग खींच के लगे बना प्राइवेट खींच के लगे बना वही में धारा गिर बड़ी हाँ चलिए बाबू ई के रही तार हमारा बड़ी मम्मी थी भोजपुरी में बोला बड़ी मम्मी थी का मांग करता रहुआ मांग कर रहे हैं सरकार से यही कि सर जो हमारे पास नहीं है वो सरकार दे कम से कम हम कुछ कर सकें आगे सर जो हमारे पास कुछ भी है नहीं तो फिर वगैरह उनका लड़का उड़का कुछ नहीं था नहीं दो मेरे बहन कैसे सूचना मिला कि मृत्यु हो गई है सर इन्होंने बड़े पापा मेरे बताए थे गए थे घास के साथ यही बात है आ जाओ इधर इनको कैसे सूचना मिला है इनको सोचने वाला ये कि गए थे साथ में ना हाँ हम घर साथ में रोजा गोल रही घास कटावे हाँ हम बैठल रही ना कहनी कि हम बैठल रही हमरा के कहली कि घास काटत है नहीं तू बैठ अच्छा हाँ अब घास काटत रही आप समझ ले कि जब आधा घंटा टाइम 1 घंटा हो गया तो हम लगने ही खोजे अच्छा वही में मैंने खोजे लगनी हाँ खोजे लगने चारों ओर खोजत खोजत तो देखा था कि धान में गिरल बड़ी तब जाके देखा था तो लाइन में धरा गई अजी तो सर लाइन कटवैनी है तब छोड़नी है कैसे कोई नहीं है लाइन ओजी आदमी रहले हैं बोलनी है तो लाइन ओजी से आदमी कटले हैं कहाँ से कटल है हेजी से अच्छा ट्रांसफार्मर से हाँ ई कब बजे 11 बजे मृत्यु हो गई बा हाँ 11 ठीक जी घटना भइल बटुए जी ये घटना में का मांग करब आ का कैसे होत भइल आपदा से ओकरा मिले के चाहे जीवन उचित मांग अथी ओकर मिलत होखे मुआवजा हाँ माने बहुत बिजली गरीब परिवार के आदमी बा गरीब लड़की परिवार रोगी भी आएगा तो का सूचना कोई कैसे पता चल रहा का चल रहा कैसे परौली से फोन कैले हमारे भैया आदमी अच्छा हम गोनी है जा हाँ आके देखने जगह लाइन में धरा के मरल भी बेचारी तो बिजली का नंगा तार रहल है या विद्युत ओवर विभाग तार रहल लेकिन कटर रहल कटल रहल है जी कि का करे गेल रहोगे घास उसके कोई है गरीब आदमी घास मालूम काटे है घास काटत रहल है अच्छा। मुरे नवा धनवा में रहेला विभाग से मांग अंतिम मांग का करम की मांग करब के आपदा से जीवन मिलत होखे मिले के चाहिए ओकरा और पर से हम बड़ा मुखिया पति बनी नाम संतोष यादव आइल बनी पहुंचल बनी का सूचना में सूचना मिलल हम तो रनी है चौगाई है जी कि डंगरा डेरवा के अगल बगल घटना घट गई बा हाँ तो ऐनी है जे डेरवा पर तो पता चला कि बिजली मार दिले बा एगो महिला के हाँ करीब 45 से 50 साल के उम्र रहल है हाँ अब जैसे मीहे के पत्नी रही है हाँ तो ऐसा घटना बताई गरीब परिवार के लोग बधारी में आइल कि अपन जीविका चरण करी जानवर के गाय के भूसा घास खाती आइली बेचारी हाँ कि ले जाई तो जानवर खिलाई आ जानवर से के दूध दी तब अपन बेच के परिवार चला हाँ लेकिन तो अब तब जानवर के का कर रही हैं अब तो बेचारी अपने आज चल गई हाँ अब संजोग से यहाँ के कहता नहीं है बात सुनत रही है हम कि इहो को ये रहनी है हाँ वो तो लाइन यहाँ का छुअनी है ना है तो इहो गड़बड़ा के रहती का मांग करो तनी सर हम कहब कि देखी ऐसा महिला जो गुजर गई हाँ आ उनका कोई वारिस नहीं खे कोई केहू वारिस नहीं खे जवान केहू पुत्र नहीं खे कि जे कमा के खियाई लड़की एगो रोगी फरका उड़ी बिया वो स्थिति में हम कहब हम कहब कि बच्ची वाली से शादी भइल बा कि देखे भइल एगो के देखे भइल ओकर शादी के बंदोबस्त सरकार करे आखिर ई का करी इनके तो 50-55 साल के इनके उम्र बा हाँ आ वो महिला रही है गांव देहात में महिला लोग आधा काम मर्द के उठा लेवेला अब तो ये अनाथ हो गई अब तो इनका पागल के रूप हो जाई हम कहब कि कम से कम 4-5 लाख रुपया जो सरकार के सर्कुलर बा ओकरा से बढ़ चढ़ के इनका के पैसा मिले ताकि ये अपन जीवन यापन कर सकत। और परिचय हमार परिचय हम राष्ट्रीय जनता दल के पूर्व प्रत्याशी बनी डोरा विधानसभा से बद्री सिंह हमारा नाम पड़ी